पार्वती परमेश्वर श्लोक माता च देवी पिता देवो महेश्वरः बान्धवाः शिवभक्ताश्च स्वदेशो भुवनत्रयम् माता च देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च स्वदेशो भुवनत्रयम् माता च पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च स्वदेशो भुवन ುವನತ್ರ ಅರ್ಥ ನನ್ನ ತಾಯಿಯೇ ಪಾರ್ವತೀದೇವಿ ತಂದೆ ಮಹೇಶ್ವರನು ಶಿವಭಕ್ತರೇ ನನ್ನ ಬಂಧುಗಳು ಭುವನತ್ರಯವೇ ನನ್ನ ಸ್ವದೇಶ ಶಿವಶ್ಲೋಕ नमस्ते नमस्ते विभो विश्वमूर्ते नमस्ते नमस्ते चिदानन्दमूर्ते नमस्ते नमस्ते तपोयोगगम्या नमस्ते नमस्ते श्रुतिज्ञानगम्या नमस्ते नमस्ते विभो विश्वमूर्ते नमस्ते नमस्ते चिदानन्दमूर्ते नमस्ते नमस्ते तपोयोगगम्या नमस्ते नमस्ते श्रुतिज्ञानगम्या नमस्ते नमस्ते विभो विश्वमूर्ते नमस्ते नमस्ते चिदानन्दमूर्ते नमस्ते नमस्ते तपोयोगम्या नमस्ते नमस्ते श्रुतिज्ञानगम्या नमस्ते नमस्ते श्रुतिज्ञानगम्या नमस्ते नमस्ते श्रुतिज्ञान ಎಲ್ಲೆಡೆ ವ್ಯಾಪಿಸಿರುವ ವಿಶ್ವಮೂರ್ತಿಯಾದ ನಿನಗೆ ನಮನಗಳು ಜ್ಞಾನ ಮತ್ತು ಆನಂದಗಳೇ ದೇಹವಾಗಿರುವ ನಿನಗೆ ನನ್ನ ನಮನ ತಪಸ್ಸಿನಿಂದ ಮತ್ತು ವೇದಜ್ಞಾನದಿಂದ ಹೊಂದಲು ಸಾಧ್ಯವಾದ ನಿನಗೆ ನನ್ನ ನಮನ ಬಿಲ್ವಪತ್ರ ಶ್ಲೋಕ त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं चा त्रियायुधं त्रिजन्मपापसंहारमेकं बिल्वशिवार्पणम् त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं चा त्रियायुधम् त्रिजन्मपापसंहारमेकं बिल्वशिवार्पणम् त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं चा त्रियायुधं त्रिजन्मपापसंहारमेकं बिल्वशिवार्पणं बिल्वशिवार्पणम् ಬಿಲ್ವ ಶಿವಾರ್ಪಣಂ ಅರ್ಥ ಮೂರು ದಳವುಳ್ಳ ತ್ರಿಗುಣಾಕಾರವುಳ್ಳ ಮೂರು ಕಣ್ಣುಳ್ಳ ಮೂರು ಆಯುಧ ಸ್ವರೂಪವಾಗಿರುವ ಮೂರು ಜನ್ಮಗಳ ಪಾಪವನ್ನು ನಾಶಪಡಿಸುವ ಒಂದು ಬಿಲ್ವಪತ್ರೆಯು ಶಿವನಿಗೆ ಅರ್ಪಿತವಾಗಲಿ